कहत हव, ए जगह सब ला पूछेंव ना कि का का लिखव, कतका कतका लिखव, का चीज करा, कोई तो मुंह म लाड़ू बोजे रहिस, सबके सब का जान, हम का जानी, ओ कहत हम का जानी, ओ कहत हम का जानी। आदमी का करही ओमा, ले त बता। अरे, तभो ला हम का जानी? त माय के तैं का जानबे, अनपढ़ आदमी ह, पढ़े लिखे रहिते जानते कुछु कहीं। त तहीं सब ला जानत रहे, त आन तीर का पूछत रहे? हैं? हैं? अउ आज कइसे गोठियाथे कि ओ दार ला नहीं कहे रहिते, त ओ दार ला रहिते त इसने नहीं चुरतिस दार ह, सुग्घर कतवा। जब मैं लिस्ट लिखे हंव, त पापा ले पूछे हंव, "कइसे, का, कतका, कतका लगही गा?" "ए, तो 800 म आ जाही, एतका तो 1000 नहीं लगाए, त कइसे 2500 बिल बन गिस फटाफट?" त खुद जो दार ला, ये हेवा, तुमन खुद ना काम होए के बाद सबके सब कहिथा, बिना काम होए के बाद कोई कुछ नहीं कहे। 2 किलो लाए रहिते, देला ना, तो हमर 1.5 किलो में नाक गे रहिते, ज्यादा किलो दार बाचे रहिते। वो दार ह नहीं करियातिस, समझे? कइसे करियातिस त? वो दार ला तुमन खुद ठीक से नहीं बनाए थे, अगर नहीं तो राहेर दार का कौन मिठाही, कइसे का? अब फोकला है, तो दही खड़ा में जा है। फोकला ह, कइसे 170 रुपये किलो कहत रहिस ओ, बिना फोकला के दार ला। एकर 140 रुपये किलो, कभू खाए रहिथे 140 रुपये किलो के दार? गोठियाए बर कहि देते एक नंबर के पटर पटर। मोर बात कहि दे ना, तो यही वाला दार हम, छिलचा वाला का दुख लगो, गोठियाओ पसंदे नहीं। वो तो पसंदे कहाँ ही त गोठियाबे त तैं। त नहीं? साले दार रांधती। अउ त खिचड़ी ल कामा जोरबे, टिफिन लतलाए नहीं है मैं। मैं जोर ले। ओ ओहे वाला में जोरबे, प्लास्टिक के में। नहीं लगा। त कामा जोरबे, फेर टिफिन में? हाँ। अउ टिफिन है छोटे वाला? हाँ। हाँ, त ले त ए टिफिन ला छोड़ के ओ टिफिन ला ला, हाँ। आज छुट्टी दे दिही त ठीक रही, लेकिन मोर ख्याल से अभी छुट्टी मत ले, अभी एक दू दिन अउ रहेगा। कइसे का? ठीक होने देगा। जब तक ठीक नहीं। आटा ले आबे एको किलो, रोज के एक जुहर खात ही बेचारा। कल बोले हो त जांगर ह सर गे रहिसे। केहे हाँ। काला के, ओ तो कुछु नहीं कहिस, नहीं कहा था, मैं नहीं खाओ कहा था, इसे त मोला पूछिस त मैं नहीं खा बेटी, 1 किलो आटा मंगा लेती। कइसे? तुरंत नहीं काटे धर, का के है? ओहो, तुरंत चकाचक कटे फोन है। वो गोठिया है तो मर रही, दादा धर के लाते। नहीं, ये तोर में बैलेंस नहीं लगा सके आज। हैं? आधा शीशी भरे बैलेंस। बोल ना, बोल, अब मुंह लगा लुकात रहती गोठिया ले। हैं? नहीं भाई, कहिते नहीं चकला लगा लेते फोन ला। आटा ले आगा, इसे के? आधा तो भरवाए है। 5 किलो लहा के सोचे रहे हैं, सीधा 170 के, 75 के नगर, सीधा पूर्ति जी। 1 किलो नहीं आवत, 5 किलो ले आवे। त भारी तहीं लात हच ना, आटा उटा सब चीज ला। चाउर ला पिसवा डरा। त बरस कर रे चौथी बैठ ना, उहू रे जा का देखत हस फेर तैं ह? नहीं खा, गोली खा हम। का गोली खा रे? कखन गैस के ज्यादा मत खा, उतार दिही टट्टी। वो नो है, वो जो डॉक्टर देते हैं। हाँ, वही डॉक्टर दे तेने ल कहा था गैस के। तो ले एक ठा खाए के ही से, एक ठा, दू ठा गैस बनी ता। चार पूरा खतम कर डरे वाला जबरन। मत खा गैस के, टट्टी हो जाही त पता चल ही जाबे चार बार, पांच बार ना। दौड़त दौड़त त एके बार के कनिया मोर कइसे लगत हे, दे तो मोर सटकल के लाठी ल धर के जाही। कइसे का? अभी खाए बर कहत त? सियारी मारत हे। पताल मिर्च डराए हो, कइसे खाया है? पताल मिर्च डराए हे, अउ प्याज डराए हे, लहसुन डराए हे, काया है? हीरा मोती आए हे। बाप बेटा चुप चुप गुठियाही, एक ठो करना न धरना। बोहाक लेग न दे खातू पड़े, तेला तो पता चल जही एकर गा। हैं? तुहर रहत ल का बोह के लेगही? हाँ, त फिर कइसे कहा सकता है? घर म गाड़ी हे। कोने बोह के लेगही तोर खातू ल? बोहाक लेग न, एदे चुट चुट मारथे तेला। ए, ओह मारा ज्यादा चुट चुट आज। एहे चूल्हा म रांधे त चुटर्री बीमारी आए। एहे खोरवा ला। अब खातेच नहीं, कई घंटा मांग डरे त जुड़ात नहीं। गरमे गरम बोजा मुंह म, थोड़ा जुड़ाही तब खा हम। अब पापा कइसे खा डरे त? और भूख लगा त खा डरी चोहा। नौटंकी मत कर। नहीं रहे।